ओतका दिन ले मैं ह कुकरी गोड़ा मोड़ा ल काटत रहेंव। आज भगवान मोर हाथ ला गोंद दिस। सदन का सही भाव देखो, काबर ओतका दिन ले मैं कुकरी के गोड़ा ओड़ा ल काटत रहेंव, मर्डर करत रहेंव, चकाचक निर्दोष मन ला काटेंव। कइसे? भगवान ओकरे फल ला दे दे, आज मोर हाथ ला काटवा दे कहिके, उ ठुठवा हाथ ला धर के सदन कसाई पहुंचे लग गे। कहा दे रहा, चद्दर लहरी तो ओकर घर वाला फकाफक बीड़ी पियत रहे। कन्हैया घर में सुते, भगवान के लीला। मंगल गान अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने गाबे दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भइया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तभी हम गिरत हे, नहीं बनत हो तेंदू। अंते तंते गाय के जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहां तस होई। हिंदू में 16 संस्कार होथे, अउ तीनों संस्कार बड़े, जन्म, विवाह, मरण। हाँ, छट्ठी मंद मउहा मत पी, संस्कार ल मत बिगाड़, बर बिहाव मत पियो। हाँ, अउ पी डारे तोर मुंह डार, मड़वा घर में मत रह झगरा करे बर। त मरनी हरनी नइ छोड़े आजकल, काकरो दई ददा मरे हे लोड मन पी हे हजार। हाँ, चुपे नइ रहतिस गा, पी डारे हे त माटी दे बर गड्ढा कोड़त तेकर दिमाग खराब कर दिस। इतना में कैसा हम आएगा, वो पहली ओला पाट रे, त ओला पाट वो खड़े करे। वो जियत जियत मर गयो। तो नशा से मुक्ति पाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बरात जाना है। तब तो धोती, शेरवानी, बंगाली, अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टार भी नहीं। अइया बड़ सुंदर हे, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, त कइसे? सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दी, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधई सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला। त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। कइसे? वो तो गाना बने हे वो। चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़त हे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो, है नहीं? पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। अब के गाना ल बोले सकस न सुने सकस। तब भगा के ले जाओ, मार रो घालो, कोन ला भगाही ते? ये तो सब तमाशा हे आजकल। कइसे? एक ठन अउ चलत हे अभी, फूलमती तोला कइसे लागत हे? अब गरमात हे, अउ कइसे लागत हे? अब तोला लागत, कइसे ओला लागत हे? अब तमाशा गोठियाबे तब कइसे बन? पहिली गाना हे नी, अउ राम बर रहय, अब के गाना काम बर होगे। पहिली पति बर गाय, तब भगवान ला समर्पण रहय गा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही। पति बर गाना हे, बजाओ। अउ जे ताली बजाही, समझ जाओ, ओकर घर वाला संग झगरा हो गे हे। हम समझ जाबो, कहात हन गा, सब ला ताली बजाना। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बराती चले लगे पारा लो पारा। लक्ष्मण कुमार, है नहीं, लक्ष्मण कुमारी, हाँ, लक्ष्मणा कुमारी अउ श्याम कुमार बइठ गे। धर्म टीका टीके लग गे अर्जुन अउ सुभद्रा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में ना। ये ही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा दिखे नोनी अचहर, अचहर वो, अचहर, अचहर। ददा तोरा दिखे धेनु गा। दाई तोरा दिखे नोनी अचहर, अचहर वो, अचहर, अचहर। ददा तोरा दिखे धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा दिखे धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा दिखे धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लग गे, टिकान होइस, भांवर होइस, ओकर बाद बिदाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ऊंचे निवास करेगा, तब बर बिहाव म सब नेवता म आ रहा है, त नेवता म कोन पहुंचे हे? है नी? यशोदा माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब, है नी? यशोदा माता चले आ रहा है, सुभद्रा माता, सब झन पहुंचे हे, सब प्रणाम करे लगे माता जी ला। अउ 16,100 पटरानी मन यशोदा मैया कर सब बइठ के फाटक ला लगा दिन। हाँ, कन्हैया बाल लीला म अब्बड़ लीला करे हे, कथे माँ, एको ठन तो कहीं बतावो कहीं। यशोदा माता ल घेरे हे सब झन, बिहाव म आए रहा है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? दूध दही के खवैया, तेहा नाग के नथैया करिया। छलिया हे वो तोर लाला, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाला। दूध दही के लुटैया, दूध दही के लुटैया, तेहा नाग के नथैया काला। छलिया हे वो तोर काला, यशोदा मैया, छलिया हे वो तोर काला। छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल। छलिया हे वो तोर लाला, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाला। कन्हैया के बारे में कुछ तो या बता दे यशोदा मैया कहिके, सब झन, हाँ, पटरानी मन बइठे हे अउ आनंद लेत रहय गा। कन्हैया के बारे में बतात हे, का बतांव? हाँ, बेटी हो, कन्हैया मोला अब्बड़ तंग करे हे। एक दिन तो उखल में बांध देंव, है नी? त वह रूख ह गिर गे। बड़े-बड़े राक्षस राक्षसी मन आय वो, ओला मारे बर। कृपा हे भगवान के, ते मोर लाला ल कहीं नहीं होइस कहिके, सब बात ल बताय लगे यशोदा। सब ध्यान लगा के सुनत हे ओकर पटरानी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओती बलभद्र आत रहे, ते समझ के सुनत हे, कपाट लगे हे, सेंध बल। आज कन्हैया के लीला चलत भाई भीतरी में, माता बतात हे। ओती कन्हैया आ गे, कन्हैया घलो सपट के देखत हे। ए, उहाँ allow नहीं हे उंकर मन के। सब महिला महिला बइठे हे, कथा चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओती आगे सुभद्रा, त ए पार बलभद्र हे, है नी, कन्हैया, अब बीच में सुभद्रा, तीनों झन झांक के देखत हे। हाँ। अब सब बाल लीला ल वर्णन करत रहा यशोदा माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्वालिन मन जा, तुंकर, है नी, दही के मटकी ल फोर दे या। कई झन आय मोर कर बदनाम करे बर, कई घर के दही चोरा चोरा खा देत, ये तो गैंग बनाय रहा है कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। दही बेचत बेचत दही वाली बेचा गे, दही बेचत। राधा बेचा गे, ललिता बेचा गे। रंगिया बेचा गे, ललिता बेचा गे। राधा बेचा गे, ललिता बेचा गे। विशाखा बेचा गे, ललिता जय। दही बेचत बेचत सखी मन जात हे ते मटकी ल फोर दे, उंकर दूध दही ल गंवा दे, कतको घर के, हाँ, दही ल खा दे। एक दिन तो पकड़ डारिन कन्हैया ल। एक झन सखी ह टाप ले पकड़ दिन, रात दिन हमन जाथन, ते यशोदा मैया बात ल नी माने कहिके एक दिन ओला धर डारिन बहिन। हाँ, बेटी हो, कहत आई, पकड़ा गया, कहत हव। अउ घर में बांध दिस अउ आ गे। चल तोर कन्हैया ल मैं पकड़े हंव, ते नी पतियास यशोदा मैया कही। अब मोला जाके देखई ते चद्दर ल ओढ़ा दे रहा, चद्दर लहरी तो ओकर घर वाला फकाफक बीड़ी पियत रहा। कन्हैया घर में सुते, भगवान के लीला ल पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अइसे अइसे लीला करे हो, मोला अब्बड़ तंग करे हे छलिया ह कहिके सब लीला ल बतात हे। अउ सुभद्रा, बलभद्रा अउ कन्हैया, ये तीनों झन सुनत रहंय, ओती ल नारद जी आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद आई के, हाँ, प्रणाम करे लगे, प्रभु, ये तोर तीनों झन के रूप ल मैं नी देखे रहे हंव। आज अतक सुंदर फबे हो, त दुनिया में रूप कल्याणकारी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर दुनिया में पूजा हो, अइसने मोला वरदान चाहिए। देख, ये जगन्नाथ के रूप ला कोन मांगे हे वरदान में? नारद ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में ये कल्याणकारी हो, एकर दर्शन करे ले, हाँ, करोड़ों जन्म पाप धुल जाय अइसने। हाँ, ये रूप ला मोला दान में दे रहा महाराज। कलयुग में एकर तरन हो, जे दर्शन मात्र से तर जाय। भगवान कन्हैया कथे तथास्तु कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कलयुग में जगन्नाथ के यात्रा हे नी करबे, कलयुग में ओकरे महत्व जादा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों धाम हे, लेकिन अलग-अलग युग में अलग-अलग धाम के महत्व। अभी कलयुग में जगन्नाथ के महत्व हे, भले कतको तीर्थ कर अउ जगन्नाथ नी जाबे नहीं त ओ डहर ह। हाँ। हे नी, ये पूरा ये करही दादा जगन्नाथ, जब तक इहाँ नी जाबे तब तक पूर्ण नहीं यात्रा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे विश्व में कतको तीर्थ करो, अब बिना जगन्नाथ के यात्रा करे बिना कलयुग में महत्व नी बताए गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगन्नाथ के यात्रा करबे, ओकर दर्शन करबे, तभे तोर तीर्थ ह सफल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन भगवान वरदान दिस, उही समय में दुर्वासा ऋषि का आगमन हो गे उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोचे रहा हे भगवान कथे, त मोर इच्छा से मोर सेवा थोरे करही। दुर्वासा आगे दादा, ये सोचे रहा हे दुर्वासा। हाँ, मैं जो कहूँ ते दिही त तो ठीक हे, नहीं ते यदुवंशी मन ला श्राप दूहूँ कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान करइस, रुक्मणी ल कथे, रुक्मणी, हाँ, दुर्वासा जी आ हे वो, अउ वो एक कनी गलती होही, मतलब श्राप देथे, तब कइसे करा? वो जो इच्छा सोचही, तेकर पहिली बन जाना चाहिए। आज बरा खाहूँ कहे, तब भाग बरा चूर जाय दादा। लीजिए महाराज, नाश्ता करिए। दुर्वासा कथे, एला त मैं सोचे रहे हूँ, कइसे बन गे? आज खीर खाहूँ किहिस, अउ खीर खाहूँ किहिस, तब भाग खीर बन गे। नान दिस खीर गा, आज अउ खीर बनाए हन महाराज। दुर्वासा कथे, ये तो मोला गलती करे के मौकाच नहीं देथे मन। कहीं श्राप देते होते। देख, अघवा के खीर आइस, अउ दुएच कांवरा खा रिस गा खीर ला। अउ दू कांवरा खा रिस, अउ भगवान कहि पारिस कन्हैया, हमरो मन बर बचाबे महाराज, परसादी कहि दिस गा। ओतकी म क्रोध होगे दुर्वासा, कथे, मैं दू घांव खाए हंव, ते मोर बर बचाबे कथस, ते कल सब ल तिही खा डार कहिके, वो खीर ला भगवान के सर में उलद दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के सर में उलद दिस जूठा खीर ला दुर्वासा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कथे, हो भाग्य महाराज, सब तो साधु प्रसाद ला पावन करथे, ते तो अपन जूठा प्रसाद ला मोर सर में, हाँ, अर्पण कर दे। दुर्वासा कहे लग गे, मोला द्वारकापुरी भ्रमण करना हे अउ रथ तैयार कर। भगवान कन्हैया ल कथे, ते खोंदाबे, एक डहर तोर बाई, एक डहर ते। कइसे? अभी तो भगवान के रथ ला हमन झीके हन। दुर्वासा के रथ ला भगवान कन्हैया खोंदाय हे घोड़ा के जगह, एक डहर रुक्मणी अउ खींचे, अउ जेकर जुड़ा पछुवाय तेला कोर्रा मार देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत ला पूरा द्वारकापुरी भ्रमण करवाइस कन्हैया। हाँ, देख, अतका संत सेवा करिस भगवान। अउ जब आइस दुर्वासा ना, तब कहे लगे कन्हैया, मैं तोर श्राप दूहूँ कहिके आ रहे हूँ, लेकिन ते तो परमात्मा, मोर मन के बात ला जान डारे, तोला घोड़ा के जगह म फांद देंव, तभो ले मोर बर क्रोध नहीं होय। जा, मोर आशीर्वाद हे, ये प्रसादी जहाँ शरीर में तोर लगे ना, वो वज्र के रही, कोई अस्त्र शस्त्र काम नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला वरदान दे दिस दुर्वासा, ओकर शरीर वज्र के होगे, त कते बांचिस? पांव तरी हे, पांव तरी। परसाद ला पाँव तरी म थोरे छू परबे, नरकुंदस नहीं होला। त पाँव तरी कच्चा रिहिस ओ का, हे नी? तब 56 करोड़ यदुवंशी, त जेकर शादी हो रहा, शाम कुमार ते घुसिया गे रे, दुनिया म हमर पिताजी ला देवता बरोबर मानथे। अब ये डढ़ियारा साधु कोर्रा मारे हे रे, ये साधु परीक्षा लेना हे कहिके। हाँ, दुर्वासा प्रभास क्षेत्र के मेला चल दिस, इंचे ये मन चल दिस। हाँ, कृष्ण के ओकर बेटा मन रहा तो साधु, सत्य साधु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सत्यता साधु कि झूठा साधु हे कही, तब मई लोगन बना दिन ओला दुर्वासा, हे नी? दुर्वासा कर कोन ला? शाम कुमार। मई लोगन बना दिन अउ बड़े जान कढ़ाई ला अपन पेट में खपोल दिस। अइसे उल्टा, अउ डेटका रहा तेला बांध दिस ए दहा। अब मेला हे, इचो भजिया रांधे बर रांधे ओही कढ़ाई। वो कढ़ाई मांग के खपोल देतिस, अउ पाछू डहा डोरी बांध दिस अकोड़ा, अउ लुगरा तोप दिस, अउ गर्भवती बन गयो मई लोगन। ओ शाम कुमार, कन्हैया के बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दुर्वासा कर चल दिन, अउ कहे लग गे, महात्मा, हे नी, हमन एक ठन चीज पूछे ला आए हन तोला। कइसे? ए गर्भवती हे, त नोनी होही धुन बाबू कहा तो कढ़ाई खपले हे तेमे। अउ वो छोकरा हे वो। दुर्वासा कहे लगे, बेटा, जाओ प्रभास क्षेत्र के मेला घूमो, साधु संत का मजाक नहीं उड़ाना चाहिए, जाओ। त एक झन का कहि दिस कृष्ण के बेटा, ए, ह पाखंडी काला, अब तोला बने पूछत हन, लड़की हे धुन लड़का तेला। अब वह बड़ भारी, वह जाओ घूमो कहा, नहीं जानो कहि नहीं कहा, अइसे किहिस गा। कन्हैया कोर्रा मारे रहा, तेकर सेती बदला चुकाए ला आए हन कहा थे। साधु काय तेला नहीं समझ सकी, हे नी? शाम कुमार ल मई लोगन बना हे, अउ कढ़ाई खपोल दे पेट में, अउ गर्भवती हे कहा, अउ लड़की हे धुन लड़का तेल बता, अउ नी सको कहि कहि दे, पाखंडी गतर के कहि। उसने कहि दिन दुर्वासा क्रोधी ऋषि, अरे, ये गर्भ से काय यही कथस रे? जा यदुकुल के विनाश होही ये गर्भ से कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यदुकुल के विनाश होही ये गर्भ से, न लड़की आय न लड़का, ये विनाश हे। हाँ, का करूं, मूसर बन गे ददा, हप्पा। कढ़ाई रहा ते मूसर बन के गिर गे, मूसर बनी तहन का करे, श्राप तो मिल गे, ओला धरिन लोहा लवानी। का हो गे रे, कथे, श्राप दे दिस गा, कोन हा? दुर्वासा हा। कइसे? हमन अइसे अइसे करे, तुमन उसने का करे हो, तो कहा हो साधु संत ला। हे नी, तोला कोर्रा मारी तेकर सेती हमन क्रोध हो गेन पिताजी। अरे त मोला मारे हे त मैं कहीं नहीं करे, तुमन काबर करे? भगवान जानत हे, अब यहाँ से मोला जाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा भगवान कन्हैया कथे, एक काम करो, ये मूसर विनाश के कारण हे कहे का, जाव एला नदी तट में घोर दुहू किहिस। ए मूसरे नहीं रही तब काला विनाश होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। जाना, जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे। जाना, जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना, जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना, जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। हे सुंदर, ओला घोर देव किहिस गा, कहाँ घोरे? घोरे बर तो घोरिन, लेकिन अतकी मतकी बर बाँचिच गे। घोरत घोरत कचकचा गे, नंदिया म फेंक दिस। ओला मछली लील दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मछली लीले हे, तेला जरा नाम के शिकारी ओ मछली मारिस गा। अब मारिस मछली ना, पेट ला फाड़िस त उहाँ लोहा मिलिस, लोहा, उही मूसर वाला लोहा। कथे, "अरे, लोहा बड़ा जोरदार हे, घोरे रहा।" ओला अपन बान के टीप में लगा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जरा नाम के वो शिकारी कोन हे? अगले जनम के बाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला भगवान मारे रिहिस बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया एक दिन, हे नी, हाँ, पाँव झुलात कदम के छइहां म बइठे, पाँव टांग दे हुलात रहा। ओ हिरन के कान हे कहिके उठाइस बाण, अउ मार दिस गा, कन्हैया के पाँव म बाण मार दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो अगले जनम के वरदान हे रे, बाली ओ, उही अब, हाँ, जरा नाम के शिकारी बने रहिस, भगवान के जइसे पाँव म लगिस ना, भगवान कथे, अब यहाँ से जाए के समय आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद ला वरदान दे रिहिस के जगन्नाथ के रूप में मैं प्रख्यात रहूं, ये दुनिया में जीवित रहूं, जागृत रहूं कहिके, तब अपन हृदय स्थल ला जगन्नाथ के रूप में छोड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, पाँव बाण लगही, थोरे प्राण ला त्याग दिही, त हृदय ला जगन्नाथ के रूप में छोड़ दिस वो। आज भी वो सांस लेथे जीवत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग में साक्षात देवता जगन्नाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही कर यदुवंशी मन के सब विनाश होइस अउ भगवान प्राण ला त्याग दिस अउ जगन्नाथ के रूप में आज भी हमर बीच में हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, हृदय स्थल हे, वहाँ निवास होए हे, वही जगन्नाथ हे। भगवान नारद ला वरदान दे रिहिस मालिक, ये रूप ह अउ दुनिया में कल्याणकारी हो कहिके, त सुभद्रा मैया बीच में, ए पार करिया हे ते कन्हैया हे, वो पार ओकर हे ते बलभद्र हे, अउ काय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर भगवान के दया हे नी। हाँ, अउ जे यात्रा करथे, ओला भगवान मन इच्छा बर प्राप्त होथे। हाँ, सदन कसाई रिहिस, सदन कसाई, वो हा मांस ल तौले ततका बड़ सालिक राम राखे रहे पथरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जतका वजन मांगे मांस ना, ततकी वजन के बन जाए वो। ओला एक झन पंडित देख डारिस, पंडित कथे, "रे, हमन मंदिर में पूजा करथन, तेला मांस तौलत हस, दे ला।" अब लेके जाओ बाबा, कहि दे दिस ओला। पंडित नवाइस खोराइस, भोग लगाइस गा। तुलसी के चौरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम। मैं कहीं नहीं खांव, मोला ओकरे कर ले किहिस। हे नी, सदन कसाई कर ले। मोर हिसाब से ओकर परिवार चलत रहिस। अब तें लान के मंदिर में बइठार दे। वो कहाँ किलो बट पाही बेचारा? फेर ले गिस ओला पंडित ह, "ए भैया, तोरे कर रहूं," कथे। सदन कसाई, हाँ, ये काम ल छोड़ दिस हे भगवान, हे नी? जब मोर बर ते मंदिर ल छोड़ के आ सकथस महाराज, तब मैं ये गलत काम ल छोड़हूं, आज ले मांस वांस काटना बंद, हे नी? अब मैं प्रतिज्ञा करत हूं, मैं जगन्नाथ जाहूं कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पद यात्रा जगन्नाथ जात रहे गा, रेंगत रेंगत। त रात होगे, अउ रात होगे त एक घर गृहस्थी घर में निवास रहिस। हाँ, ई परछी म सुते बाबा, कहाँ जा? जगन्नाथ जात। ले ले, भोजन पाओ, आराम करो, अउ परछी म आराम करत हे, त वो उहाँ नारी रहय ते कामनी रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति सुतत दिन तहन सदन कसाई करा गे, अउ कहे लगे, "मोर इच्छा ल पूर्ण कर, अगर मोर से प्रेम नहीं करबे, तब तोला मरवा दूं, कटवा दूं।" कहे लगे, "मैं यात्रा म जात हंव माता, अब पर प्रिय मात समान, ते मोर महतारी के बरोबर हस। अरे, ते मोर इच्छा पूर्ण नहीं करस," कहिके चिल्ला दिस गा, "ये मोर इज्जत में हाथ लगा दिस," कहिके राजा रिहिस ओ राज के ते हाथ ल कटवा दिस सदन कसाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोंदवा दिस एला। सदन कसाई कथे, "मालिक, ये करम के फल हे, हे नी, बिना कारण के मोर हाथ कट गे, त कारण हे तब तो कटे हे, कइसे? ओतका दिन ले मैं ह कुकरी गोड़ा मोड़ा ल काटत रहेंव, आज भगवान मोर हाथ ल गोंद दिस।" सदन कसाई भाव देखो, काबर ओतका दिन ले मैं कुकरी के गोड़ा ओड़ा ल काटत रहेंव, मर्डर करत रहेंव, चकाचक निर्दोष मन ल काटे, कइसे? भगवान ओकरे फल ल दे दे, आज मोर हाथ ल काटवा दे कहिके, उ ठुठवा हाथ ल धर के सदन कसाई पहुंचे लग गे जगन्नाथ। अउ जा कइसे, हाँ, सुतिस गा, ते रो डारिस सदन कसाई, "हे मालिक, अतका दिन में तोर दर्शन करे ला आएंव, ते हाथ कट गे, हाथ ल जोरे नहीं सकत हंव," कहिके धर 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 रोइस नी, ढंगे रहा ते में हाथ निकल गे सड़ंग सड़ंग। जुड़ गे हाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कटे रहा ते हाथ ल देने वाला हे कोन? जगन्नाथ महाराज। तब मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देने वाले राम प्रभु तो दुनिया से हम क्या मांगे। देने वाले राम प्रभु तो दुनिया से हम क्या मांगे। मेरे हीरा राम है तो धन दौलत क्या जाने। मेरे हीरा राम है तो धन दौलत क्या मैया ज्ञानी। मेरे झोली भर दो बाबा। मेरे झोली भर दो बाबा। अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, भगवान के कृपा होथे, हे नी, तें ओकर अनुसरण नइ करबे, भगवान दया कइसे करही? एकर बर एक कदम रेंग, तोर बर 10 कदम रेंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पूर्ण विश्वास से भगवान के रथ यात्रा, प्राचीन मंदिर जगन्नाथ के यात्रा कई वर्षों से होत आत हे। पहिली राजा मन करे, हे नी, अब मालगुजार मन करत हे, ओकर बाद अउ कोनो गुजार मन करही, ओकर वंशज मन नहीं जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान बतात हे जगन्नाथ, देखो जतको बड़ बड़े बन जाव, लेकिन भगवान के शरणागति होना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ओकर अंगना दुवार ल बहारना पड़थे, ये बात हे। कारण का हे, राजा मन ल पहिली महत्व दिन ते का, ते राजा के राज बने हे, हाँ, राजा बने हे तब तोर महत्व हे, हे नी? अब ते करबे त अइसने प्रजा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान जइसे रद्दा म चलथे, तइसने ओकर प्रजा चलथे। ये भाव से, हाँ, भगवान ओला प्रदान करे कि सियान होते मन ये काम ल करो त लइका मन सीखही।